दादू रिपोर्ट हकीम मशहूरी मेड़ शहर के रहवासी इरमदी इमदाद समूह पंहिंजी मां मिसमात ज़ायदा सां गॾु एहतजाजी मुज़ाहिरो कंदे ॿुधायो त मेड़ शहर जा रहवासी अली शेर खोसो गुलशेर अमजद ऐं दरिया खान खोसो हथियारनि जे ज़ोर ते असांजे घर मथां हमलो करे असां मथां तशदुद करे असां खां फुर करे विया हुआ। हिननि ख़िलाफ़ असां मेड़ थाणे ते NC रिपोर्ट दाख़िल करायो हुई, पर पुलिस हिननि खे गिरफ़्तार न पई करे, जॾहिं त हिननि पंहिंजो ॾोह असां सां क़बूल कयो ऐं हिननि छो त असां तव्हांजो सामान रोक वापसि कंदासीं, तव्हांजो नुक़सानु असां भरे ॾींदासीं, तव्हां थाणे ते या कोर्ट न वञो। हिननि जो पारां चङा मठा पिणु आया, उन करे असां थोरी डर कईसीं। कुझु ॾींहं गुज़रण बाद इन्हनि असां ते कूड़ो केस दाख़िल कयो, असांजे कारखाने ते अची असां ते हमलो करे मौतमार धमकियूं ॾिनियूं ऐं चयो त असांजे ख़िलाफ़ थाणे ते ऐं कोर्टनि में छो था वञो। असां थाणे ते मुक़दस किताब खणी विया आहियूं, पर पुलिस जवाबदारनि खे गिरफ़्तार नथी करे। हिननि पैसा वठी खाए थी, हू ॾोहारी आहिनि, हथियार खणी घुमनि था ऐं असांखे अगवा जूं धमकियूं ॾेई रहिया आहिनि, जंहिं करे असां कोर्ट आया आहियूं। हिननि DIG हैदराबाद SSP दादू खां मुतालबो कयो त असांखे तहफ़ुज़ ॾिनो वञे।